दक्षिण कौशलाइन, हाँ, कौशल्या ल देखे बर ना, तब, हाँ, भानुमती रानी कहे लगे, बेटी, हाँ, भानुमती ल कहाथे, रानी, जा ना पानी दे दे, तोला देखे वाला। कुमारी मन ल देखे ल आथे तब जाथे नी। त सियान मन बहू बेटी देखे ल जाव, हर चीज ल परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन ल बहू बेटी देख, हाँ, देखा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय? अब्बड़ खुश हो जात हे डोकरी दई। हाँ, ओला देखे ला आ रही तो सियान मन आ रही होही गा। वो अपन समय ल याद करत हे बिचारी। त गा, पहिली के, है नी, लड़की लड़का नहीं देखे रहा ना, है नी, लड़का ला लड़की नहीं देखे, एक दूसरे ल नहीं देखे रहा, वो अपन समय के बात ला गोठी सुरता करत हे। अब तो देखी देखा होथे, पहिली नहीं देखे रहा गा। हाँ, दूल्हा डौका बनवाए धुन में छर्राए तेला। पहिली के मन, ओला सुरता आ गिस होही बिचारी ला, हमन तो नहीं देखे रहेन या कह। ता, वो दूल्हा डौका ल नहीं देखे रहा ना, दुल्ही ल नहीं देखे रहा है, वो मन एक दूसरे ला। हाँ, रहा तो वो मेछा रहे धुन बड़वाए थे। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे मेछा, अउ थलकुलिया म चाहा पिए, त पहिली भोग ल ओ मेछा लगाए। आधा बांच जाए तेला ओकर घरवाली दे दो, कथे, "टार, तोला लरबटाए ल पीबो, तमाशा करत हस।" एक ठन पोकलेल मेछा ऊपर धार चढ़थे, एक ठन मेछा, एक ठन मेछा टाइगर मेछा, अइसे घड़ी कांटा सही। अउ एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या ल देखे ला आहे, त बहू बेटी देखे बर ना, सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। हाँ, हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, घर के काम बुता ल झेल डारे, है नी? अइसने बहू ल मांगही, त अइसने सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नहीं करे आजकल। जा रे, टीमर लगन छोकरी देख के आए हैं ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे। अउ टूरा टूरा जाथे दादा, कोट, जींस, सीन, हाँ, लगा के निकलथे छोकरी ह, "लीजिए चाय," कथे, "जोरदार है।" मरबे अजर हा, काम बुता नहीं सके। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नहीं चिन्ही, त बहू ल कइसे करबे नान के? पढ़इया बर पढ़इया, अउ कमइया बर कमइया। त सियान मन अपन घर के स्थिति ल देख के मांगथे, अउ हमन ह वो फेयर लवली ल देख के मांगथन। एकरे सेती जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन में सुंदरता जरूरी नहीं है भैया, पढ़ना अच्छा जरूरी नहीं है, जीवन में गढ़ना भी जरूरी है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कैसे जीवन में सद्बुद्धि हो, जीवन में कैसे चलना है तेकर ज्ञान हो, वही तो गढ़ना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या ल देख के मन आनंद हो गया। अति सुंदरी कौशल्या, कौशल्यादि नारी प्रिया, सब आचरण पुनीत। है नी, सियान मन हर चीज ला देखथे, अइसे रेंगही ते छोकरी के पाँव देखथे, पाँव ला। अइसे खड़ऊ गोड़ से कोंडा झन परे, बने दंदा ले माढ़े पाँव। पहिली छोकरी मन के पाँव देखही रेंगही तेला, पोंडा गोड़ के झन रहे ददा, बने दंदा ले माढ़े पाँव। है नी, न कोंदी मत रहाय, न लेड़की मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे अइसे। हौ, कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेला मांगबे आ, है नी, अब इंडिकेटर एती बरत हे, अब एती जाबे त एक्सीडेंट नहीं होही। अइसने तो हे, हर चीज ला परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब आजकल के बहू बेटी ल देखे ल जाथे, ते मन तो आजकल घर कुरिया अउ चीज बस ला देखथे। हौ, लड़का घर का का हे गा? नौकरी वाला हे गा, अउ खेत खार हे, 2 एकड़ हे। नौकरी का ठिकाना बाबा, कैंसिल हो जाही त हमर बेटी भीख मांगिन हो जाही। कई जगह जाए कथे उसने लड़की मांगे ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हौ, अउ वहू जाए, कैमरा वाला, वो पीला वाला वो। है नी? अब गुरुजी, वहू ह, अउ ओकर संगवारी के, हाँ, अब लड़की खोजे ल गिन त, 2 एकड़ रहिस गा ओकर घर जमीन। घरिया परिवार, पटेल परिवार, ई सरायपाली डहर आए कथे। अउ जम्हर डहर के हमन, है नी, जम्हर ले आए। अब आए लड़की देखे ला, लड़की देखे ला आए त लड़का हा, अउ नौकरी है, लेकिन, हाँ, जमीन हा 3 एकड़ पाए रहिस गा बांटा खोटा में। भले नौकरी है लड़की, लेकिन ओला, लड़का लेकिन नहीं दे। कई जगह चल दी, नहीं दे, ले बताबो कहाँ है, चाहा पिए आ जाए। 2-3 साल हो गए, त ये सोचिस कैसे कैंसिल होथे रहा तो कहे, त वो लड़का संग ल छोड़ दी। अब एक दिन सियान मन कर बैठ गई, अउ सियान मन कर बैठी तहन गोठ बात चलिस गा, कैसे कैसे हे गा, से कथे, 3 एकड़ जमीन हे गा, अउ नौकरी का ठिकाना हे, कहीं कहीं हो गए त बैठ गए तहन हमर बेटी कैसे करी। बात एला पता लगिस, पता लगिस तब बताइस ओला। हाँ, है नी? कैंसिल एकर सेती होथे गा, तोर कर कम जमीन हे तेकर सेती। त कइसे करंव? 2 साल शादी ल रोक दिस, अब 12 एकड़ अउ जमीन लिस ओ। अब 12 अउ 3 15 होगे, अब 15 एकड़ जमीन होइस नी, एके घांव गिस हे वहां नौकरी ह, लड़की मिल गे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। त आजकल ये भाव घलोक लेके चलत हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? त भैया, करोड़ों के संपत्ति हे अउ बेटा गुणवान नहीं हे नी, त वो संपत्ति काम के नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करोड़ों के संपत्ति हे, बेटी हो या बेटा, त बेटा ल धनवान मत बनाओ, गुणवान बना दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण कहाथे, संत महात्मा कहाथे, बेटा ला धनवान नी बनाना हे, गुणवान बनाना हे। अउ गुणवान रही त ओकर सद्गुण से लक्ष्मी का आगमन होथे कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोर कर करोड़ों के संपत्ति हे, अब बेटा गुणवान नहीं हे। हाँ, एक झन बेटा हे, 10 एकड़ जमीन, डबल मंजिल, चार ठन बोर, अइसे करवा दे, है नी, ते मरबे त हम सब्बो लो सट्टा खेलही। त वो चीज बनाए ते कोई काम के हे? त बेटा ल गुणवान बना, है नी? अउ गुणवान बनाबे त सद्गुण से ओकर कर लक्ष्मी का आगमन होथे कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। जहाँ सुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमतिवान हो, है नी? है नी? गुणवान हो, बेटी हो या बेटा, है नी? तब वो लक्ष्मी का आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या ल देख के मन आनंद होगे महाराजा के। दशरथ ला कौशल्या देखत हे, कौशल्या ला दशरथ देखत हे, अउ एक दूसरे ल देख के मुग्ध होगे। काबर? वो तो अगले जनम के जोड़ी हे। दशरथ महाराज मनु का अवतार अउ कौशल्या शतरूपा माता का अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरे ल देख के मुस्कुरात हे अउ देख के समाज के सियान मन कहे लगे, भैया, हम फल दान करबो तब जाबो जी, अउ कहाँ घेरी बेरी आत रहबो। ऐलान होगे ददा, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, का करिया? अई राजकुमारी अभी ले कथे, तोला का करना हे, गुड़ से मतलब, चल। हमर गांव जाथे, दू चक्की गुड़ लागथे। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे का, बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, त एक दोना नी हो जाथे वो। लइका देखे रथे, देन दाई गुड़ कथे, चुप रह तो कहा बिना चाहा बनाबो उनका। चाहा बनाए बर गुड़ सकले ल जाथे। हमर जंगल धार, अब इहाँ त मिठाई पेड़ा चलत हे। दिन दिन इधर दिन, है नी? शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात लेके आ जाहू महाराज। अयोध्या वाला मन अयोध्या चल दिन, अउ जे दिन तेल चघना हे ना, ते दिन कौशल्या गौरी माता के पूजा करे बर जाए लग गे। हाँ, शिव जी अउ पार्वती कृपा से मैं जइसने पति खोजेंव तइसने मोला दे दी। आज मोर तेल चघही, तब माता के पूजा करके आ जाथों कहिके चले लग गे। कहाँ जात हे? गौरी मैया के दरबार। तब माया शीश दे दे हो, आशीष दे दे। माया शीश। हाथ ऊपर जोरदार, नी बजही देवता चघही। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल हमन धर के घुमाथन। हम तो वहाँ कराए हन, पाँव पर देन, डिपरा पारा। जय दई नाथल दई जात हन तुंहर गाँव के। हाथ ऊपर सब ला टांगना हे, अउ जे नी टांगे तेल भक्क ले देव। जा सुतबे इहाँ जगह नी पूरत हे। ताली सब ला बजाना हे दाई ददा हो। महिमा तोर नाथल दाई सुन के मैं आए। जैसा ना सोचे भैया, वैसा ना पाए। महिमा तोर नाथल दाई सुन के मैं आए। जैसा ना सोचे भैया, वैसा ना पाए। महिमा तोर नाथल दाई सुन के मैं आए। जैसा ना सोचे भैया, वैसा ना पाए। महिमा तोर नाथल दाई सुन के मैं आए। जैसा ना सोचे मैया, वैसा ना धर्मी मन आथे। तोरे दुआरी पापी धर्मी मन आथे। तोरे दुआरी पापी धर्मी मन आथे। मन चाहे वो मन दाई फल ला पा जाथे। मन चाहे वो मन दाई फल ला पा जाथे। जइसना सोचेंव मैया वइसना पाएंव। महिमा तोर नाथल दाई सुन के मैं आएंव। महिमा तोर नाथल दाई सुन के मैं आएंव। जइसना सोचेंव मैया वइसना पाएंव। ओ, जइसना सोचेंव मैया वइसना पाएंव। जइसना सोचेंव मैया वइसना पाएंव। भोलेनाथ भगवान की जय। तो माता के दरबार चले लगे कोन? कौशल्या मैया। सात सखी एती, सात सखी एती, अउ बीच में कौशल्या, अउ पूजा पाठ के सामान लेके गौरी मंदिर में चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार घटना घट गे दादा, का घटना? अजी लंकापति रावण, लंकापति रावण विचार किए भैया, विचार किए भैया। मेरा मरना, जय हो। मेरा मरना, किसके हाथ हवे भैया? किसके हाथ हवे भैया? मेरा मरना, मेरा मरना, किसके हाथ हवे भैया? किसके हाथ हवे भैया? जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा खिलाया तेरा आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 दुर्गा मैया की जय। तो लंकापति रावण विचार करे लग गे। का विचार? कि मोर मरना काकर हाथ में हे? हे नी, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे। त ओतका पन ज्ञानी ते जानत तो हे का जनम ले हों ते मरहूंच कहिके। त मरहूं ते काकर हाथ में मरहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक पन ज्ञाता। अब विचार करके समझ गे दादा, दक्षिण कौशल के लड़की, उत्तर कौशल के लड़का, अउ एकर दोनों विवाह होही, अउ ओकर औरस से जो पुत्र पैदा होही, उही मोर मौत के कारण हे। त ना रहे बांस न बजे बांसुरी। कइसे? वो मइच लोगन ला चोरा के लान लेथे। अउ नारीच ला चोरा के लान लूहूं, त शादी नइ होय, शादी नइ होय, त लइका नइ आय, अउ लइका नइ आय, त मैं मरों नहीं। देख, कतक पन दिमाग लगाय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल लड़का पैदा हो चाहे लड़की पैदा हो, छठी बार अउ नाव धरवाय ल जाथन बाम्हन देवता मन कर ना, त दिन तिथि समय सब ल बता देबे, तब ले ओकर नाम ल अंते तंते निकाल देथे। अउ रावण ल देख कतका पन, हाँ, बिचारा के कहाँ के लड़की, कहाँ के लड़का, अउ कोन ए तेला जान डारिस, अउ ओकर विवाह होही, अउ विवाह होही धुन टूरा आही, धुन टूरी तेला जान डारिस। अब ओकरे हाथ में मोर मौत हे, तेकर ले ओ नारीच ला चोरा के लान लेथों, अउ नारी चोरा के लानहूं त शादी नइ होय, अउ शादी नइ होय, हे नी, त लइका नइ आय, अउ लइका नइ आय, मैं मरों नहीं, अल्ला लल्ला कहते रहूं, कहते रहूं। अतक पन दिमाग लगा हे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान लगा कथा सुनो, ये रामचरित मानस में नहीं है। हाँ, कुछ अंश आनंद रामायण में मिलही, अद्भुत रामायण में मिलही, हे नी? ये प्रसंग अभी बोलत हों ते रामचरित मानस में नहीं, ये कन्हो कर, कते कर हे कबे ते नहीं दिखे। रामायण सतकोटि अपारा। तो ध्यान लगा कथा सुनो, हे नी? हाँ, कथा ध्यान में रहे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आनंद रामायण में कुछ अंश मिलही, अउ अद्भुत रामायण, हे नी? हाँ, ये बात सुंदर। रावण विचार करिस अउ पुष्पक यान में बइठ गे ददा, पुष्पक यान। कहाँचो जही का ए मन, ये दोनों झन? नहीं जी, जाना होही जान दो ना, उही का लफड़ा कर दिही, गड़बड़ हो जाही। तुमन बइठे हो, ते मन उठे लाग गे। ले जाहू, जाओ। कइसे करबे, खा हे, अटियात हे बिचारा मन। हाँ, ले जा, जा वहां चल जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर रावण पुष्पक यान में बइठ गे अउ पुष्पक यान के चले लग गे ददा। कहाँ? कौशल्या पूजा करे ला हे ते मंदिर में आथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से आवन लागे रावण। आवन लागे रावण। कौशल्या हरण को, कौशल्या हरण को आवन लागे। आवन लागे भैया। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही। ताली बजाए करो दाई हो। अउ तुंहर गांव तो पुण्यात्मा धरती हे, दू दू झन देवी मन बइठे हे। फेर गांव में हफ्ता में 3 दिन रामायण कथा होथे, शनिवार, मंगलवार अउ गुरुवार, अलग-अलग पारा। हाँ, वही बइठे मुड़ी हे, वही दे, वही दे लाल साफी वाला। हाँ, हे नी सब, हाँ, बुजुर्ग मन ह रामायण पढ़त हे, बड़ा धन्यवाद हे। हे नी आजकल के हमन जगह-जगह घूमत रथन। हाँ, लइका मन पढ़ दिही, लेकिन सियान मन ध्यान नहीं दे। लेकिन इहाँ खूंटा मन सब गड़े हे, बइठे हे वहाँ। रामायण के पाठ होत हे, रामायण के कथा चलत हे, अउ जब तक सांस हे, हे नी, उनकर एके आस हे भगवान के नाम गाना। धन्य हे, हे नी।